नमत्तार दय दवार चित्तर संगवारी हो। मोर नाम है संगवारी हो तिलेंद्र वर्मा। मोर मिनी ब्लॉग में आप सबो के स्वागत है। जनता चुनाव लड़ने वाला मोर साथ में बैठे हे भाई भुवन साहू। सबले पहले भाई मोर यूट्यूब परिवार ले आपके स्वागत है भाई। धन्यवाद भाई। पहले अपन परिचय दो भाई। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है भुवन साहू, मोर ग्राम व पोस्ट है मोहारा, तहसील डोंगरगढ़, जिला राजनांदगांव। जनता चुनाव लड़े के विचार है भाई, जनता ले आप का करहू? चुनाव लड़े के बाद ऐसे भाई, मैं तो एक दिन न्यूज़ देखे हूँ, ओमे देखे हूँ कि 2018 में नेता मन के पेमेंट बढ़े रहिस हे, ओकर बाद एमन ह 2023 में महंगाई बढ़ गे करके और सांसद विधायक मन अपन पेमेंट बढ़ाइस हे। और दिन से मैं सोचे कि मेरे को चुनाव लड़ना है। अचानक। साथ ही साथ सांसद विधायक मन ला जो बेफिजूली भत्ता मिलथे, जैसे डेली अलाउंस, फोन बिल, हाँ भाई। ट्रेन टिकट वगैरह वगैरह फ्री, जैसे बहुत सी चीजें, वो सब ला भी बंद कराना है। और साथ ही साथ हमारा शिक्षा विभाग इतना कमजोर हो गए कि अभी डेट में एक प्राइमरी स्कूल में मात्र दो टीचर है, ठीक है भाई। पहली से पांचवी तक में। भाई जनता मोला वोट दिही तो ओकर लिए ये सब सोच के रखे हूँ कि पहली है सांसद विधायक एकर पेंशन बंद कराना, जेकर ये भाई, धन्यवाद वाली बात नहीं, वाकई बहुत अच्छा सोच है भाई तोर भाई, आपके सोच बहुत बेहतर है भाई। पहली से पांचवी क्लास तक प्राइमरी स्कूल में मात्र एक से दो टीचर है, जेमे पांच कक्षा है। भाई के चुनाव चिन्ह अभी नहीं आए हैं भाई, सोच अउ विचार ला आगे बढ़ाना है। मोर यूट्यूब परिवार से निवेदन है, बाकी बात है चुनाव चिन्ह के आए के बाद होही। ये भाई ला बहुत सपोर्ट करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वो पेपर के बाद मिलबो संगवारी।